जय डुग्गर, जय डोगरी। अ'ऊं आं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। ते इक बड्डी खबर जेह्ड़ी सामनै आवा करदी ऐ, सुरनकोट दा आर्मी कैंप ऐ, उत्थुआं जेह्ड़ी सामनै आवा करदी ऐ कि आर्मी कैंपस च जेह्ड़ा जवानें च इक विवाद होई गेआ, आपूं बिच्चें जेह्ड़ा किश गल्लै गी लेइयै जेह्ड़ा लड़ाई झगड़ा होई गेआ ते इस्सै दौरान उत्थै फायरिंग जेह्ड़ी उं'दी आपूं बिच्चें होई गेई ऐ। ते इस फायरिंग च जेह्ड़े इक जवान दी जेह्ड़ी जान जेह्ड़ी उठी गेई ऐ, इक दी जेह्ड़ी मौत होई गेई ऐ ते तिन्न जेह्ड़े जख्मी ओह्दे च दस्से जा करदे न। ऐसी जानकारी जेह्ड़ी सामनै आवा करदी ऐ। पूरी घटना जेह्ड़ी सुरनकोट आर्मी कैंप दी एह् ऐ। ते एह् घटना उं'दे जेल्लै आपसी विवाद होआ, आपसी जेल्लै कुसै निक्की मुट्टी गल्लै उप्परा कोई गल्लबात बधी गेई ते इस्सै गल्लबात दे दौरान जेह्ड़ी फायरिंग, जेह्ड़ी गोलाबारी जेह्ड़ी आपूं बिच्चें उं'दे च होई ऐ ते ओह्दे च इक जवान दी जेह्ड़ी मौत होई ऐ ते त्रै जेह्ड़े होर जख्मी जेह्के होई गे न, उ'नेंगी जेह्ड़ा अस्पताल च जेह्ड़ा भर्थी कराया गेआ ऐ। एह् बड्डी जानकारी जेह्ड़े सुरनकोट आर्मी कैंप थमां जेह्ड़ी सामनै आवा करदी ऐ। दस्सेआ जा करदा कि टैरिटोरियल बटालियन दे इ'नें जवानें दी बडलै जेह्ड़ी परेड होनी ही ते इस्सै परेड दे दौरान होनी 6 बजे तगर जेह्ड़ी परेड होनी, ओह्दे थमां पैह्लें किश जेह्ड़ा मनमुटाव जां किश जेह्ड़ी इं'दा आपूं बिच्चें कुसै गल्लै उप्पर जेह्ड़ा विवाद होई गेआ ते विवाद जेह्ड़े लड़ाई झगड़ा जेह्ड़ा इन्ना बधी गेआ कि फायरिंग जेह्ड़ी उत्थें होई ऐ। हालांकि जि'यां गै एह्दी घटना होई, ओह्दे बाद अधिकारी जेह्ड़े बड्डे अफसर न, ओह् बी मौके उप्पर पुज्जे ते एह्दी जांच पड़ताल जेह्ड़ी पुच्छ-गिच्छ जेह्ड़ी पूरी मामले दी कीती जा करदी ऐ। जि'यां गै एह्दे उप्पर कोई अपडेट औंदी ऐ, थुआढ़े कन्नै अस सांझा एह् जानकारी जरूर करगे। फिलहाल इक बारी परतियै तुसेंगी दस्सदे चलचै कि जेह्ड़ा सुरनकोट आर्मी कैंप ऐ, टैरिटोरियल आर्मी जेह्ड़ा कैंप ऐ, उत्थै जेह्ड़ा जवानें च विवाद होई गेआ ते इस विवाद च जेह्ड़ा इक जवान दी जेह्ड़ी मौत होई गेई ऐ। विवाद इन्ना बधी दा हा कि उत्थै गोलाबारी जेह्ड़ी उं'दे आपूं बिच्चें होई ऐ ते इक जवान दी मौत होई गेई ऐ। त्रै जेह्ड़े उत्थै जख्मी जेह्ड़े दस्से जा करदे न। एह् जानकारी जेह्ड़ी साढ़े तगर पुज्जा करदी ऐ ते उ'नेंगी जेह्ड़ा हॉस्पिटल जेह्ड़ा भर्थी कराया गेआ ऐ। कोई होर अपडेट होंदी ऐ, थुआढ़े कन्नै अस जरूर सांझा करगे। देओ इजाजत, नमस्कार।